आराम से बढ़िया से आ गई नी क्यों देखल सा नहीं ना तो देख ली न तो बवाले हो जाते एकदम। एगो तो ऊपर से ठंडा लगता ही निकर एगो अब तक ले अले ना बड़ कहीं की सलाई लेके आगे भी तापल जी जे आग तो खुदे लागल बा। अब तक ले पता नहीं खिलावल कहाँ बाड़ कुछ फोन करत नहीं फिर खाली। हेलो कहाँ बड़ा हो हमको भी से आके ताकत नहीं जा तू जाना तारा ना कि ठंडा पाला में तो एकदम खुद निकले के मन ना करेला तोहरा चलते तो निकल के जावता नहीं ठीक ना। हाँ ज्यादा आत मत होगा ठीक चुपचाप आवा ठीक से। हाँ देखियो केहू देखे मत ठीक ना हमरा के केहू ना देखला तोहरो केहू देखे मत जल्दी आवा। हाँ ठीक बे रखत नहीं 13 पैसा का बतिया के बैठे माथा खराब कब कब कह देना ना कि का बता फोन कइला के बाद भी इतना लेट का हो एकदम सुबह तोरो एकदम मत धैले रहता बेचैनी। अच्छा हमार बेचैनी धैले रहता काहे हो बेचैनी ना धरी का घर परिवार के का हमर लेहना चलावे करता गाय के दूहे करता खेत पिए करता तोहरे ते एगो काम रहता हमार घरवा काम थोड़े नहीं खेरा हमार घरवा खाए पानी बर्तन माजल धोल भौजी के रहला से हां चुप न रह। अच्छा ना मिले घर गली घुमतलु बस 2 महीना खाली 2 महीना के बाद खूब थमी है। सुनो जितना मजा लेवे के बाद 2 महीना ले ला ठीक ना एकरा बाद अपन भतार के मजा लेवे के बाद साजा तू एकरा बाद भतार के गोइला के बाद ना मिल पाइप की ना मिल पाइबा पाइप की ना कि तू चल जा भतार के। हां तो तू मनैबे काहे ला करब तू मनैबे करबा काहे कि तो दूसर मिल लगल बिया हैं ए तर 2-4 दिन मुंह फुलैले ही रहबे कैला ह टेढ़े टेढ़े बोलते रहबे कैला ह अब उहे हाल बाटे। हमरा में गलती है बा ना हमारा में गलती ना बा हमारा में गलती बा ज्यादा माई तार गोड़ लागत नहीं हम जाता नहीं काहे। हां तो जा अहिए मत कबो अहिए मत रे दोगला अहिए मत आगल तो तर मोछे कबाड़ देही ठीक ना दोगलू कहीं के ओकाले बढ़िया के अपन भतारे के जाके हम बढ़िया से रहब नो तो बोल के बढ़िया रही केने गोई ढेर खिस बड़ता ढेर खिस बड़ता हिने तक हमरा के ज्यादा हां हिने तक ना ढेर खिस बड़ता तो हमार खिस बढ़ जाई ना तो सोच लीह ना तन खिस बढ़। अच्छा तो पीलियो ना मुते आई सोच लगा हमार खिस बढ़ गेल त हम जानत नहीं कि हम तो ढेरे बढ़ के बात दिया बताओ तो हमरा से प्रेम बा कि ना पहले तो मार बड़का भरत रहल कि तोरा ओइला पे तो कुकुर ने झरेलू ई क दे मुंह एगो बात ना कह देने मारेलू कि गर्दन मिला के रख देलू ऊपर ले मिलहु के बोलाबो ओइला पे उहे हाल रहता। बताओ तोहरे घर में काम हमरो घर त काम बटले ना बा कौन कोई हम बिना काम के बनी एनी टाइम 2 महीना गवना बत फलर तो जो आ गवना बत जाई ना चल बेओ कलू जाई गत ना। हां त जाता नहीं आज के दिन से को मिले ना तोहरा ना तोर शकल देखे आइब कबो ठीक ना जितना तू बोलता रहा ना जितना तू कहता रहा आज के दिन से तोर शकल ना देखब और देख ले तो हम अपन बाप के बेटी ना तू देख लीह देख के अभी तोहरा के नजरअंदाज ना करी ना तो फिर से बात का तोहरा ने भतार मिल गइल बा ठीक ना ए त मिल गइल बा त गुमान का करतल। हां त जा कहनी है कि चल बचपन के प्यार हुआ हैं लेकिन तोहरा के भुलाइब ना लेकिन तू कमीना ऐसन बड़ा ना कि भुला गइल धजिया मिला के रखत ठीक ना धजिया मिला के हम तो रखते बानी आज के बाद याद रखियो एको दिन सूद से प्यार मोहब्बत ना कइलू तू हमर शकल ना देखबो हम तोहर शकल ना देखब आज के दिन से अभी से ठीक ना आज जाता नहीं देख ले तन कह दिए कि ना रणवे मर गइल ना तो फिर से बात का ये हमर शराब पर सुबेरे बासी मुहे बानी रणवे मरबा चल रणवे मर से पहले तू रणवा का मारे के चल जन काम करे एकदम चल चल